नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरुनि सिलसिलो जारी है। हिन वक्त कराची में खबर ईंदा तो वफ़ाक़ी तरक्याती स्कीमुनि में सिंध के नज़रअंदाज करण खिलाफ़ सिंध हुकूमत वफ़ाक़ आॾो सख़्त एहतजाज कयो आहे। सूबाई वज़ीर इस्माइल राओ चयो आहे त सभ खां वधीक रेवेन्यू ॾींदड़ सिंध सूबे खे इमरान हुकूमत में तरक्याती स्कीमुनि में नज़रअंदाज कयो वियो आहे। इस्माइल राओ जो चवणु आहे त इमरान हुकूमत ॿुधाए त सिंध खे पंजाब ऐं KPK खां तरक्याती स्कीमूं घटि छो ॾिनियूं आहिनि। पंहिंजे हिकु बयान में हिन चयो त पंजाब खे 24 अरब 33 करोड़ 80 लख ऐं KPK खे 13 अरब 18 करोड़ तरक्याती कमनि लाइ ॾिना विया। सिंध खे सभ खां घटि रक़म 5 अरब 70 करोड़ रुपया जारी कया विया, इहे बि वफ़ाक़ी इदारे खे मिलिया। हिन चयो त मुल्क खे 70% खां वधीक रेवेन्यू ॾींदड़ सिंध सूबो पंहिंजे हिसे जी तरक्याती स्कीमुनि खां महरूम आहे। सेलेक्टेड जी हुकूमत सिंध खे गैस, पानी, बिजली, NFC ऐं तरक्याती स्कीमुनि में बि महरूम रखियो वियो आहे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।